दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन, नाम इन्ना ओड़ा, ओड़न हिन्दी नू एन्देर बअनर पक्षी। इबड़न एकासे एकासे बअनर कुँड़ुख़ नू और हिन्दी नू, इदिन अख़ना गही चिहुट ननोत। तो दो तीन बार ध्यान से मेनोर इदिन होले समझ नू चिल बरो। तो इदिन एक बार एन बचाक मेनतादन चिदन। तो इसन पहला नंबर नू रई कुहू, कुहू एका ओड़न बअनर, तो इदिन कोयल। ओन तरा इतरा नम्है इतरा कुँड़ुख़ नू चिच्चका रई और ओन तरा हिन्दी नू। तो इदिन एरदत नाम सुगा, सुगा एका ओड़न बअनर, तो तोता। तीसरा नंबर खेर, खेर एकदन बअनर, तो खेर मुर्गिन। और कोकरो मुर्गा, बदड़ी, बादड़ी चमगादड़, खटखटा, खटखटा एका ओड़न बअनर, इदिन कमेंट नू तेंगना रई निमागे, कमेंट ननके। दुन्दु, दुन्दु एकन बअनर, बड़ा उल्लू। फिर इसन गंडा गडुर, इदिन एका ओड़न बअनर तो गडुर। और इसन चिच्चका रई चुम्बा, चुम्बा एका ओड़न बअनर, इदिन कमेंट नू तेंगके, ई थोड़ा इंटरेस्टिंग रई, तो तेंगना गही चिहुट ननके। खाखा, खाखा एका ओड़न बअनर, तो खाखा भी एका ओड़न बअनर, इदिन भी कमेंट नू तेंगके। कोकरो, कोकरो मने एन्देर मनी मुर्गा। चेनको, चेनको मने चील। सिकरा, सिकरा मने बाज। मुन्द रई इसन किलकिला, किलकिला मने नीलकंठ, गुंडरी, गुंडरी मने बटेर, और तितिर, तितिर मने तितिर, ओड़ा दिम मनी। और मुन्द एरदत नाम फिर इसन रई बकला, बकला ओड़न एन्देर बअनर हिन्दी नू बकुला। मैना, मैना एन्देर बअनर, मैना दिम बअनर। चोरो, चोरो एका ओड़न बअनर गौरैया। ढिचुआ, ढिचुआ हिन्दी नू एन्देर बअनर डेचुआ। फिकड़ो, फिकड़ो एका ओड़न बअनर, इदिन कमेंट नू तेंगके, इद भी इंटरेस्टिंग रई। और पड़की, पड़की, पड़ुक ओड़न बअनर। और पेरवा, पेरवन हिन्दी नू एन्देर बअनर कबूतर। हंस, हंसन एन्देर बअनर हिन्दी नू हंस। गेड़े, गेड़े एन्देर बअनर हिन्दी नू बतख। अरा मुड़खोरी, मुड़खोरी एन्देर बअनर, मुड़खोरी नू इसन कबूतर हूँ बअनर। गंडरी, गंडरी एका ओड़न बअनर, हिन्दी नू एन्देर बअनर गुंडरी। मैना, मैना एन्देर बअनर हिन्दी नू मैना दिम बअनर। और इसन मंजा केरा गिधी, गिधी एका ओड़न बअनर, तो गिध ओड़न बअनर गिधी। तो वीडियो एकासे लग्गिया, इदिन तेंगके, अरा और नाम एरदत इसन मुन्द पूंप फूल गही नामे एरदत और अख़ना गही चिहुट नन्दत। इसन रई नौर पूंप, तो नौर पूंप एकदन बअनर, एन्देर फूलन बअनर, ई नौर पूंप नमा गे होरमर गे अख़ना चाही, एन गा बअदन होरमर अख़नर दिम होते, तो इदिन कमेंट नू तेंगना गही चिहुट ननके। मुन्द एरदत नाम इसन रई कोरंजो पूंप। इदिन कमेंट नू तेंगके, और इसन मुन्द रई कोरंजो पूंप। इदिन मने करंज फूल, इसन रई मनी पूंप। इदिन मने सरसों फूल, सिम्बाली पूंप। इदिन मने सेमल फूल, चंपा फूल। इदिन मने चंपा फूल, गुलाब फूल। इदिन मने गुलाब फूल। मुन्द एरदत मुरका पूंप। मुरका पूंप एन्देरन बअनर, इदिन भी कमेंट नू तेंगके। ईद नम्है इंटरेस्टिंग रई, तनी सुना थोड़ा सा और मन लगा के इंटरेस्टिंग नू होले हुरमिन जवाब चिचोर। तो इदिक चिअना गही चिहुट ननके। इसन रई मघा पूंप, मघा पूंप एन्देर बअनर सुरगुजा फूल, सोनारखी पूंप, इदिन बअनर बंदरलौरी पूंप, गेंदा पूंप, इदिन बअनर गेंद फूल, हिन्दी नू। इसन फिर इसन गुलैची पूंप, इदिन बअनर गुलैची फूल। और फिर इसन रई पुंडरी पूंप, पुंडरी पूंप एन्देर बअनर, इदिन भी कमेंट नू तेंगके, ईद भी इंटरेस्टिंग रई। तो पुंडरी पूंप एन्देर बअनर, इदिन भी तेंगना गही चिहुट ननके। तो नाम अक्कुन एरा लक्कत ओड़ा पक्षी इबड़ा गही ओड़ा यानी पक्षी ही नामे नाम कुँड़ुख़ और हिन्दी नू अख़ना गही चिहुट नना लक्कत। तो वीडियो एकासे लग्गिया लास्ट नू कमेंट नना के तेंगके और दव लग्गो होले लाइक ननके चिके और भी संगी बगर गुसन इदिन शेयर ननके चिके। एन ई लेखे वीडियो ई चैनल नू तैये चितरत रअदन। होरमारिन वीडियो एरा गे धइन बअदन, होरमारिन इन्ना दव उल्ला।